गणेश। हा बा। कोनी काई? हा बा। जगदंबा याडी। हा। जन्मेल नाही जगद्गुरु सेवालाल महाराजेन। हा बा। चारी कोना फेराई। फेरा ना। चारी कोना फेरताना ओर जिभे पर बेसन आई। आई। आणि पूर्ण पणेती साथ दिनी। वा, वा, वा। की बंजारा संगी राज, कोण देवी धर्म दाता छ। दाता छ। जगद्गुरु सेवा परमात्मा छ। हा बरी। कोनी काई? सेवालाल। ओर गुणगान करे शिवाय आपणेन। हा, चाल। चाल वाट सुद्धा मळेनी गणेश। वेनी, वेनी, वेनी। कोनी काई? हा बा। करतानी देख, हा। देख याडी सेवालालेन जन्मेन लाई। ए हा। बंजारा कुळेरो उद्धार किदी तोई। बोला, बोला। तोडसे को, याडी तोडसे को हाकाराचा टोन ये। वागे वाली वागे बाबे तो हे आसावा। बोल। हे वागे वाली वागे बाबे तो हे आसावा। आओ, देख याडी कुळ देवती बेटी तेर। बोला, बोला। तारो पंजो याडी रकाड हामे पर। ए हा। हाकाराचा, याडी हाकाराचा आज तुये धाटी धाटिया। ए वागे वाली वागे बाबे तो हे आसावा। बोल। ए वागे वाली वागे बाबे तो हे आसावा। आओ, ये वागेवाळी छ गणेश। हा, से वागेवाळी छ। ये बेटी तो वागेवाळी छ। हा वा। ये बापू बेटे छ, बापू समान। हा। ये बापू रूप छ। से बापू रूप छ। ये आदिमाया शक्ती छ। कोनी काई? हावनी। सेन तरणू पाय जन्म देवाळी हे दाता बेटी जात। हे याडी छ। कोनी काई? हावनी। करताना जगद्गुरु सेवालाल महाराजेन हाकारा। आदिमाया। कोनी काई? आणि कार्यक्रम सुरुवात करा। हावा। कोनी काई? हा। भाया तारो हामने पगड़ो उपकार। जंगलेरो मोर बतायो जोरदार। भाया जंगलेरो मोर बतायो जोरदार। ए, दयाळू तारो हामने पगड़ो उपकार। जंगलेरो मोर बतायो जोरदार। ए जंगलेरो मोर बतायो जोरदार। आओ, 11 बरसेर भाया उमरेर माई। वा, वा, ओ। दया धर्म बापू तोन कळो नी होई। बोला, बोला। दयाळू रे, हा। दयाळू तारो हामने पगड़ो उपकार, जंगलेरो मोर बतायो जोरदार। वा, वा। ए जंगलेरो मोर बतायो जोरदार। आओ, गणेश। हा। खरोखरच जगद्गुरु सेवालाल महाराज। आव। याडी बाप ओन कळे रे। हा, ओन। याडी बाप ओन कळे। आपणेन नी कळत। धर्म सेवा ओन कळी। हा। कोनी काई? हा। आपणेन देखो काई कळरोच गणेश। आपणी सेवा कळच महाराज। आपणेनी सेवा कररी छ। कना? आपणी सेवा कररे छ। मर जाय जना। मर जाय जना। हा। कोनी काई? हा। मर जाय जना पछ। सेवा कच। सेवा करा छा। जीवतेपणे सेवा छेनी। ओन खातो आरो कोनी। हा, ते रंगे रंगे लान खरावछा। हा, खाता जना खराणी आदो आदो किलो का लान। कोनी जना खराय कोनी। जना। हमारो 11 वर्षेम जगद्गुरु सेवालाल महाराज। हा। बापेन केलो भीमा नायकेन। हा। बाप तार वय उमर वेगी। वेगी। आब छी तो तार हाते लकडी मार हातेम द। दे द। आणि लेतानी जगद्गुरु सेवालाल महाराज 11 वर्षे 3755 गोधन। असो बेटाई चावच महाराज। चराईन निकळगो। हा। बेटा तो हुई र। हा। आणि तम बी बेटा छो। आम्ही बेटा छा। याडी बापेर सेवा करेवाळ। हम तो सोटा देरे छा। कोनी काई? हा। हनु ती जमेवाळो छेनी। कोण? दयाळू तारो हामने पगड़ो उपकार। ए जंगलेरो मोर बतायो जोरदार। चाल। ए जंगलेरो मोर बतायो जोरदार। आओ, देख भाया चल गोरा जंगलेर माई। वाह भाई वाह। धूळेरो सिरा बनाय साथी होई। बोला, बोला। दयाळू रे, हा। दयाळू तारो हामने पगड़ो उपकार, जंगलेरो मोर बतायो जोरदार। चाल। ए जंगलेरो मोर बतायो जोरदार। ओ, जना हमारो जगद्गुरु सेवादास महाराज। हा। जंगलेर माई जेन भूख लागी। हा, ओन बांडी खरायो। ओन खरायो रे। हा, म्हणे। पेट भरन खरायो, धापन खरायो। खरायो। हमार कुकरन काई छ? आब? आपण लोकू गंती खा लिया। आपण वरकत खरायला। चार सिंगल चा पी लिया। ओन पराय वाळ छेनी। ओन पराय समोर लागून पराय समोर करता साईड गाठल्या। हा, कट मार। कट मारन चल जाया। हा वा। ई काम कोनी, जगद्गुरु सेवालाल महाराज बंजारा संघे माई। वा वा। उपकार कीदो तो सबने पर। हा वा। और उपकार आपणेन रामावत पर उपकार जर करन जर के बाबू रे। हा। तो खूप काही छ रे, खूप छ। आज भगवान, आज ये कुळेर जे लोक छ छेर। हा। ये आज जे कुळेर छ, आज कार्यक्रम ओर नामेरो छ जगद्गुरु सेवालाल महाराजेरो। ये कुळेर लोक छ। कुळेर लोक छ, उपकार फिटे। उपकार फिटेनी। म समझ म इंदुरे हाटेले पर। हा। केर मुद्दाम। हा। म दूध वेचो छो कैक दन दूध। हाव नी। पण हनू कोनी को मन। पैदल आतो तो एकला रे। पैदल कोनी, सायकल जातो तो। हा। एकला ते 8 ते 9 किलोमीटर बाबू। हा। कोनी काय? पण केनी होटो कोनी फेरो वाटी। हा, हा। हमारो काका, हा। ई होटो कोनी फेरो। फेरो कोनी। असो एक दयाळू मनक्या रे। हाव नी। देख रे दयाळू छे रे तेरे जगे माई। वा, वा। ओरो नाम निकळत घडी घडी होई। बोला, बोला। दयाळू तारो हमने पगारो। पगार, जंगलेरो मोर बचायो जोरदार। ए जंगलेरो मोर बचायो जोरदार। आओ, देख रे शिकारी शिकारी में नजारे। वाह भाई वाह। हाते माई गेडवाळी लकडी ले धारे। बोला, बोला। ए दयाळू रे, ए दयाळू तारो हमने पगड़ो। पगार, जंगलेरो मोर बचायो जोरदार। चाल। ए जंगलेरो मोर बचायो जोरदार। आओ, जना हमारो सेवादास महाराज। हा। एक गामेर 3755 लोक छे नी काई गामेर। वा, वा। सबन येडे चले गे। चले गे। येडे चले गे, बापू केलो, मग ये लोक घर काई करेवाळो छु। हा, मज काई करू कला। म केलो एक बाजू साइड बेठ रियू। हा, ये दूर दूर रमे तो वरती बेठ रियू। तमार तम काम करो। हा। दनभर बाबू। छेंडी बेठो एरो। दनभर बेठे। हा। अन ये दनभर येडिया रमे, येडी रमे। रमे। येडी रमे, दनभर येनु पुछडी कोनी मरी। हा, हा, काईच कोनी लाभो। पुछडी कोनी मरी। हा, हा। जना 4 वाजता रे वेळेन घरे सामी निकळे। हा वा। घरे सामी निकळे, निकळे गणेश। जना। अन छोटेसे बोचका माहिती मोर धाटो। धाटो। मोर धाटो जना बापू साम मोर धाटो। हा। धासेर बाद में। वा, वा। अब जीव केन बचाव वाटे नी गणेश। केन जीव बचाव। जीव सेन बचाव वाटे। केन मरू वाटे। पण बचाव तो कुण बचाय करा मना। हा, देखा। देखो। हा। जगद्गुरु सेवादास महाराज साम धाटो। धाटो। अन गोडे कन जातानी बापू रे। जब गो। बेस गो। हा। जना येड्या जान लाटी पूछे। हा। अरे बापू कलागो मोर आय तार सामू। हा, मोर वडोच कलागो हवाला। मार सामू कोनी आय कलागो। हा। एवढी केवढी गोबी। हा वा। देखो प्यारे मित्र, जीव बचे सारू खरोखर खोटो बोलणो। बोलणू लागच। आपण दनभर खोटे बोलाछा। हा, कधीतरी बसते वेळ तो खोटो बोलेरो। कोनी काय? हा वा। बसते वेळ तो खोटे बोलेरो। हा वा, काय? दनभर खोटे बोलाछा, मग रेठन बोलाछा। हा। कोनी काय? खिसो वलते ताणी बोलाछा। हा वा। ओम काही फायदो छेचा। छेचा। जना जगद्गुरु सेवादास महाराज खोटो बोलो। हा। जीव बचाय सारू तम बी खोटे बोलो। हा, पण जीव बचतो वेतो। ओम पाप छेचा। काही फायदो वेतो वेतो। कोनी काय? हा वा। जना देख मोरेरो जीव बचाय वजीरेना। हा, हा। उपकार फेडो वोरो मोर वजीरेना। बोला, बोला। दयाळू तारो हमने पकड़ो। बचा, जंगलेरो मोर बचायो जोरदार। बोल। ए जंगलेरो मोर बचायो जोरदार। ओ, जना मोर बाजू चलो गो, येड्या ती खोटो बोलो। हा। जना मोर थांबन काई कच? बापू, मारो जीव बचाय छी। पण कलागो, देखो, उपकार केन कच जको पक्षी उपकार फेडच। हा बा। अन आपण मनक्यान उपकार फेडरे कोनछा। उपकार फेडणो जरूर छ, केर उपकार जर रेगे आपणे ले पर, वा, वा। तू अब ये येऊन कोनी आगरी येऊन आपण भरणो लागच। हाव नी। पण उपकार देख, पशु वेताळी, पक्षी वेताळी उपकार फेडो। फेडो। बापू कलागो, ये झाडे हेट सात रांजणा भरी सोनेरी। ये सात रांजणा तू झल्ले जो। मारो जीव बचाय छी। हा, ये सात रांजणा झल्ले जो। झल्ले जो। बापू केन लगो, मारकन धन संपत्ती काही कमी छेचा? काही गरज छे के लागो। ए राजा, मारकन धन संपत्ती खूप काही छ। हाव नी। तारो सोनो नाणो मन चायनी, ले जान मेलू तरी कथ? कथ मेलू? मारो तुमन खुटरो कोनी छ। हा बा। ई कलागो तोर जेर किस्मते ये। हा। वोन देता पण मन चायनी। आपण गाडी बळद लगान, ट्रॅक्टर लगान, घर चले जावा। अन दी चार पाच रोजदार नाही तर आपण खुद खोदे वाढरा। हा बा। लोक खोदता तर खोदे ले जा वाढरा। हा बा। रकाडे वाढरा काय? कोनी। देखो रे, हा। ऊ कसो मनख्या, हा। अन आपण कुणसे योग्येर छा, कुणसे येर छा आपण मानव करतानी, वो धर्मेर छा, वो जातेर छा। हा बा। इमानदारी काम आय, हा। जो बेईमानी काम आयवाळ छेचा। कोनी, कोनी। कोनी काय? हा। एक सर भजन को। वेगो टाइम। तो प्यारे मित्रो, हमारो बापू पर एक कार्यक्रम भजन बोलेर छ। कोडी कोडी भिया धनेन जोडगो, ई चोतालार पसारो जोडगो। दादी कोडी कोडी भिया धनेन जोडगो, ई चोतालार पसारो जोडगो। हे, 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 कोडी कोडी भिया धनेन तोता धनेन जोडगो। हा, हा। ई तोता लारा पसारो पसारो छोडगो। छोडगो। कतरा पसारो छोडगो? अरे वा। दी छोरा। हा। तीन छोरी। हा वा। कोनी काई? वा। अवडा पसारो मेलगो। हावनी। आपण का छ, मुट्ठी बांध के आए प्राणी, हाथ पसारे जाएगा। अरे वा। मुट्ठी बांधून आयचा कला। हा, हा। आणि हात पसारेन जारेचा। जारेचा। काहीतरी मेलगो। वा, वा। काई काई मेलगो सुखदेव? हा, देखनी। दी छोरा मेलगो। हा। तीन छोरी मेलगो। हा बा। ई मेलगो रे। वा। मुट्ठी बांधून तो आयो। हा बा। पण आता काई लायो करता ई लोक कच। हा, हा। कवी जन कच। कचनी। पण आता दी आणि पाच मेलगो, पाच। वा, वा। पाचेर कतराक छ? हा। तो विचार नंतर करूया आपण। हावनी। कोनी काई? कोडी कोडी भिया। कोडी कोडी भिया। तीन छोरा वरी तीन चार छोरी। आज ताणी भिया तेर कीदो बरोबरी। हे नाही कने घरे माई वडत लोगो। येने कोडी कोडी। तीन चार छोरा वरी तीन चार छोरी। वा, वा, ओ। अन देख भिया तेरी उतो कीदो बरोबरी। हा, हा। हे नाही के माहिती तोतार बडा। कोडी कोडी भिया धने।